सियापति रामचंद्र की जय हो। अइसे नहीं वो, अइसे। जब भी जयकारा बोलाना है ना, दोनों हाथ ऊपर, चुस्ती के साथ बोलो राजा रामचंद्र की जय हो। भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपु एक। तो इनके पद वंदन करूं, नासे विघ्न अनेक। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। लाली देह लाली लसे, अर धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीश्वर। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर मम काज। मन मंदिर उज्ज्वल करो, कृपा करके आज। शिव समान दाता नहीं, विपत्ति विदारण हार। लजिया मेरी राखियो, शिव नंदी के असवार। सब कुछ दीना आपने, भेंट करूं क्या नाथ। नमस्कार की भेंट लो, प्रभु जोड़ूं मैं दोनों हाथ। बोलो शारदा भवानी माता की जय हो। शारदा भवानी माँ लागों तोर पैया। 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 ओ लागों तोर पैया वो दाई, लागों तोर पैया। लागों तोर पैया वो दाई, लागों तोर पैया। भरे सभा में आजा, लाज के बचैया हो। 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 शारदा भवानी माँ, लागों तोर पैया। शारदा भवानी माँ, लागों तोर पैया। ओ लागों तोर पैया वो दाई, लागों तोर पैया। लागों तोर पैया वो दाई, लागों तोर पैया। जय हो। के सजइया वो, शारदा भवानी माँ, लागव तोर पैया। शारदा भवानी माँ, लागव तोर। जय हो भैया। शारदा भवानी माँ, लागव तोर पैया। शारदा भवानी माँ, लागव तोर। जय हो। लागव तोर पैया वो दाई, लागव तोर पैया। लागव तोर पैया वो दाई, लागव तोर पैया। ओ लागव तोर पैया वो मैया, लागव तोर पैया। लागव तोर पैया वो दाई, लागव तोर पैया। जय हो। शारदा भवानी माँ, लागव तोर पैया। शारदा भवानी माँ, लागव तोर पैया। ओ शारदा भवानी माँ, लागव तोर पैया। शारदा भवानी माँ, लागव तोर पैया। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। थोड़ा जोर से जय हो कहो ना, भगवान के नाम हे नहीं त ढेरियाती का जय। अब जय हो कहाथस, तेला थोड़ा दम लगा कह ना। राजा रामचंद्र की जय हो। पावन, सुंदर, सुहावन, बड़ा मन भावन गांव, रावांभाठा के पावन धरा धाम, राम दरबार में विराजमान भगवान के परम श्रद्धालु भक्तजन, गांव के बुजुर्ग सियान विप्र जी, भक्ति अउ शक्ति के रूप मंगलमयी माताएं बहनों, हमर नौजवान साथी, छोटे छोटे बाल गोपाल, बड़े सौभाग्य की बात, भगवान के महान कार्य राम कथा के आयोजन आपके गांव में होय हे अउ आप सब तन मन धन तीनों करे अर्पण सज गे हे सादर में। अउ हमरो मन के भाग जागिस कि राम दरबार में बइठ के अलवा जलवा भजन करे के हमला मौका मिलिस। कोटिशः धन्यवाद। पावन मंच में विराजमान सकेल बटोर के रखइया संचालक भैया, समस्त ग्रामवासी, सबला जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार, ग्राम हरदी छुरा, जिला गरियाबंद की ओर से कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। तो चलो, सबले पहिली ताली बजा के थोड़ा भजन हो। हमर संकीर्तन। नमः शिवाय। साइड में आसन लगवा दो कोई तो। हाँ। बोलो शंकर भगवान की। तो चलो दो बार पहिली राम नाम भजन, तेकर बाद कथा डहन जाओ, भजन डहन जाओ। सबले पहिली जरूरी का हे? राम नाम सार हे, दुनिया निसार हे, जो लेगा राम नाम उसी का बेड़ा पार हे। तो ताली अउ बानी तगड़ा होना चाहिए। राम नाम ला गाना हे अउ ताली ला, अरे ताली ला बोल। आधा झन सुकुरदुम हो गे, रट रट फट फट, हे ना? सीताराम सीताराम गाइए गाइए। मैं मिटकाइए कहाथंव, गाइए कहाथंव। सबसे निवेदन, सब कर गला हे अउ सब कर कला हे। हवे नहीं दाई? सब कर गला हे अउ सब कर कला हे। त का दुनिया च ला देखाबे तोर कला ला? राम दरबार में देखा, गा के, बजा के। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। ओ सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। राम राम। एक्टिंग चलत हे कई झन के। एक्टिंग, हाँ, हमर इच बुता हे, हमन जानत हन। एती ल देखबे त भजत के सही दिखथे। अउ कुसुर पुसुर मत गा, ते गाबे ते पाबे, मैं गाहूँ मैं पाहूँ। ए करत हे जतन करबे तेकर फल तोला मिलने वाला हे। दिन भर हलपट्टा होथस ते काकर बर ए? मई पिल्ला बर। दिन भर हलपट्टा होथस ते काकर बर ए? मई पिल्ला बर। सुत के उठबे, झाड़ू रे, पोछा रे, बर्तन रे, भाड़ा रे, रंधना, कुटना। जतका हलपट्टा होय ते काकर बर? मई पिल्ला बर। एक अर कमाबे ते तोर बर हे। त तोर बर जब पाना हे त का ढेरियाना, ताली तगड़ा होना चाहिए, हाँ? और भजन के आवाज गूंजना चाहिए। राम सीताराम सीताराम गाइए गाइए। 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 सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। रा, रा, रा। भजन चालू हो गे, लेकिन ताली चालू, ताली चालू बजात हो ते सत्संग के ताली नहीं होय, रामायण भागवत के ताली नहीं होय। सबके हाथ कइसे हे? अइसे हे। एला ताली नहीं कहय सत्संग। जहां तोर दोनों हाथ में शरीर में चिपकिस, ये दे मोर डहा ला, मोर डहा ला देख। ये दोनों हाथ यदि शरीर में चिपक गे, त ते 3 घंटा ले अइसे करत रह, तोला चार आना फल ताली बजाय के नहीं मिले। का बात? ये हाथ अइसे होय से शरीर बंधा जाथे, अउ शरीर जेकर बंधा गे, तेकर आवाज भगवान तक नहीं पहुंचे। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। महाभारत सीरियल देखे हो? अई महाभारत सीरियल वो, अई टीवी में एक देखे हो? अई नहीं देखे हो? देखे हो? त सुरता करो, द्रौपदी के लुगरा ला दुशासन हा, अई दुशासन हा, अई दुशासन हा, त कई गोठियाव नहीं वो तीरथ रही। अब द्रौपदी कोन ला चिल्लाय रो रो के? कृष्ण भगवान। अब दुशासन साड़ी खींचत हे, द्रौपदी भौंरी सहिन किंजरत रहा। दौड़ो घनश्याम, मेरा चीर खींचा जाता। दौड़ो घनश्याम, मेरा चीर खींचा जाता है। दौड़ो घनश्याम, मेरा चीर खींचा जाता है। दौड़ो घनश्याम, मेरा चीर खींचा जाता है। दुशासन बल मुझ पे आजमाता है। दुष्ट दुशासन बल मुझ पे आजमाता है। दुष्ट दुशासन बल मुझ पे आजमाता है। दुष्ट दुशासन बल मुझ पे आजमाता है। दौड़ो घनश्याम, मेरा चीर खींचा जाता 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 है। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। हाथी घोड़ा बाल की जय कन्हैया लाल की। अउ राम लखन जानकी जय। बोलो हनुमान की। आधा झन के त अइसेच होथे। हैं? ढेरिया मा चुस्ती रह, 4 दिन के जिंदगी मिले हे, का ढेरियाती जीवन जीना। अब वहू राम दरबार में बइठ के त याद करो, द्रौपदी के लुगरा ल दुशासन तीरिस, ओतकीच बेर भगवान आइस का? लुगरा ल धरिस ततकीच बेर आइस? आइस वो? नहीं आइस। त काबर नहीं आइस? जब साड़ी ला खींचे बर दुशासन धरिस अउ द्रौपदी पुकार करिस कृष्ण ला, "दौड़ कन्हैया," त काबर नहीं आइस? देरी काबर करिस? ओतका लुगरा तीरात ले वो बिलवा का करत? काबर नहीं आइस? त कारण, द्रौपदी के जब साड़ी खींचिस दुशासन, त द्रौपदी कोन से अवस्था में रहिस? ए दे, दुनों हाथ में लुगरा ला अउ चिल्लाय, "दौड़ ना कन्हैया, दौड़ ना गा।" नहीं आय, नहीं आय, नहीं चाहिए। सब लुगरा तीरा, सब लुगरा तीरा गे, आखिरी पल्ला बचे, आखिरी पल्ला तन में चिपके हे, तिही बचे हे, पूरा साड़ी खिंचा गे। तब अंत में द्रौपदी का करिस? अइसे करे रहिस तेला, अइसे कर दिस। अइसे रहिस तेला, अइसे। अब ते जा, ते जान किहिस, तुरते भगवान प्रगट हो अउ लुगरा बन। तो कभी भी भजन करना है, जयकारा बोलना है, दोनों हाथ ऊपर, ताली बजाना है तो ये हरे खुला ताली, ये हरे, एमे बाजे तक नहीं। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं। चने वही चबाते हैं जिनके, अब भोभला ल देबे त मर नहीं जाही। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं। सत्संग में उठा के ताली वही बजाते हैं जिनके दोनों। सब कर हावे नहीं। हाँ तो, के ठन हे? के ठन? कहाँ हे? हाँ, त उही ल उठा, कइसे बजाना हे? दे ताली भैया, दे ताली बेटी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दे ताली। दे ताली भैया, दे ताली बेटी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दे ताली। नहीं ते ऊपर वाला दिही गारी, नहीं ते ऊपर वाला दिही गारी गा। जय हो। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दे ताली। भैया, दे ताली, दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दे ताली। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। का होथे दीदी तुंहर गांव में? का होथे? आधा झन नी जानिन का हो? का होथे? का ए रामायण? थोड़ा चर्चा करथन। रामायण का ए? रामायण होथे बढ़िया बात। त रामायण ह का ए? त रामायण के लिखने वाला बताय हे रामायण का ए? रामायण ला का कहे रामायण लिखइया? रस। का बताय हे? रस। रामायण का ए? रसा। का ए? छत्तीसगढ़ी में कबे त झोर। रसा ए। अउ का के रसा ए? चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण के रस ए, जेकर नाम पड़े हे रामायण। हाँ? गावत वेद पुराण अष्टदश, अउ छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। अब ये रस ल जे पीही, ए रस के जे पान करही, तेकर जीवन में का होही? तब गोस्वामी जी महाराज बताइन, कलिमल हरन विषय रस पी। कलिमल हरन विषय रस पी। ओ कलिमल हरन विषय रस पी। कलिमल हरन विषय रस पी। सुभग सिंगार मुक्ति जुगति की। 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 कलिमल हरन विषय रस पी। कलिमल हरन विषय रस पी। बोलो शंकर भगवान की जय हो। राम नाम रूपी रस, यदि राम कथा रूपी रस ल पीबे, त कलिमल हरन, कलिकाल के जो मैल हमर मन में जमे हे, काम, क्रोध, मद, लोभ, ईर्षा, द्वेष, जलन, थोड़ा देर के लिए रामायण में बैठे के बाद मन उज्जर हो जाथे, अइसन बात। अउ जहाँ मन उज्जर होही, तहाँ भगवान के दया बरसे चालू। तो चलो रामायण में चर्चा करथन। रामायण के कथा अतेक पावन कथा हे, एला अमृत बताय गे हे। बोलो शंकर भगवान की जय हो। जे रामायण ला अपनाही, तेकर जीवन संवर जाही। जिकर घर रामायण ला अपनाही, तिकर घर हा संवर जाही। जिंदगानी संवारे काम करथे, घर संवारे काम करथे, तब तो गांव-गांव रामायण होथे का? बिखरे ला जोड़थे, जेकर नाम हे रामायण। काबर? एला बनाने वाला साधारण नो हे। रामायण के बनाने वाला कोन हे? रामायण बनाने वाला वो वाल्मीकि नो हे, तुलसीदास जी नो हे, एमन लिखने वाला हे। रामायण ला बनाने वाला पावरफुल हे। 33 कोटि देवता म सबले बड़े देवता कोन हे? देवों के देव महादेव। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यम। उही भोले बाबा के रचना हे। शंकर जी बनाय हे रामायण, रचि महेश निज मानस राखा। कैलाश ले निकले रामायण प्रकट होय। बाद में वाल्मीकि पाइस, वो लिखिस गुरु कृपा से। कतको पाछू तुलसीदास जी पाइस, ते लिखिस अउ हमर तक अमरइस। तो चलो उही रामायण के एक प्रसंग में चर्चा करबो एक भजन के बाद। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। प्रभु जी तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। हरि तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। रात दिन तोर सुरता, रात दिन तोर सुरता आवत रहिथे ना। राम तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। संझा बिहनिया मैं हा तोरे मंदिर म जाथंव। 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 तोरे मंदिर म जाके प्रभु फूल पान नरियर चढ़ाथंव। तोरे मंदिर म जाके प्रभु जी फूल पान नरियर चढ़ाथंव। तोरे मंदिर म जाके प्रभु जी फूल पान नरियर चढ़ाथंव। तोरे मंदिर म जाके प्रभु जी फूल पान नरियर चढ़ाथंव। मन मंदिर म तोला बसा के, मन मंदिर म तोला बसा के, गुन गावत रहिथंव ना। राम तोर चेहरा आँखी म झुलत रहिथे ना। राम तोर चेहरा आँखी म झुलत रहिथे ना। हरि तोर चेहरा आँखी म झुलत रहिथे ना। जय हो। तोरे दरस के आशा लेके तोर दुआरी म जाथे। तोरे दरस के आशा लेके तोर दुआरी म जाथे। तोरे दरस के आशा लेके तोर दुआरी म जाथे। तोरे दरस के आशा लेके तोर दुआरी म जाथे। मनौती मनाथे प्रभु जी, खाली झोली भर जाथे। मनौती मनाथे प्रभु जी, खाली झोली भर जाथे। जय हो। मनौती मनाथे प्रभु जी, खाली झोली भर जाथे। मनौती मनाथे प्रभु जी, खाली झोली भर जाथे। मन मंदिर म तोला बसा के, मन मंदिर म तोला बसा के, गुन गावत रहिथंव ना। राम तोर चेहरा आँखी म झुलत रहिथे ना। तोर चेहरा आँखी म जय हो। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही सो तस फल चाखा। ए दुनिया म का के पूजा होथे? करम। तोर पहचान कहाँ से बनथे? तोर काम से तोर नाम बनथे। बोलो दुर्गा मैया की। हाँ। देख, रामायण में मेन पात्र हे राम अउ रावण। राम अउ, हाँ, संदेश दे बर कि अधर्म में धर्म के विजय होथे, सत्यमेव जयते। अब थोड़ा चर्चा करन, राम ह क्षत्रिय, राम ह कोन ए? राजा के बेटा ए नहीं। अई राजा के बेटा ए नहीं वो, दशरथ के, दशरथ के। हाँ, तो उसने कहे करो न, गोठियाए करो। हमर रामायण मंडली ह एकदम चुपचाप बइठ के सुने वाला नहीं होय। दूसरा रामायण मंडली में, हमर में संकीर्तन हे, कीर्तन मतलब तोहरो पारी आही, अब हम दूसरा में गवैया मन कहात हे, गवैया मन गावत हे, अउ सुनैया मन। त हमर में उसने, तहु मन ला आना। बोलो राजा रामचंद्र की जय हो। राम क्षत्रिय, दशरथ राजा के बेटा हे। राजा मतलब क्षत्रिय। अउ रावण कोन हे? वेद के ज्ञाता पंडित। देखो, राम क्षत्रिय हे अउ रावण वेद के ज्ञाता पंडित, लेकिन क्षत्रिय के पूजा होत। अउ ब्राह्मण वेद के ज्ञाता राक्षस बन। बोलो शंकर भगवान की जय हो। का के सेती? राम अइसे कर्म करिस कि दुनिया ओला भगवान बना दिस, अउ रावण अइसे कर्म करिस कि दुनिया ओला शैतान मान। कर्म के आधार तोर पहचान, तोर पूजा, तोर मान सम्मान हो। अइसे का कर्म कर दिस रावण कि पंडित होते शैतान बन गे, राक्षस। हाँ? तो बड़ा सुंदर भाव लिखे हे रामायण में, पर धन पाथर जानिए, पर धन पाथर जानिए, अउ पर त्रिय मातु समान, अउ इतने में हरि ना मिले तो तुलसी जूठ जवान। बड़ा सुंदर सूत्र गोस्वामी जी रामायण में लिखे, पर के धन ला पथरा जान, पर के धन में नियत नहीं गड़ाना। हमन कैर मरे के मारे ठीक कना नहीं रहा, परोसी बढ़त हे त ओकर बगल वाला जलत, कैर के मारे मुंह कान बिगड़त। आय, जले से तोला कुछ हासिल होही का? जे जलन मरथे ते जल जल के राख। किसी के लिए कभी जलन नहीं। पर के धन में नियत मत गड़ा, वो बढ़त हे, मेहनत करत त बढ़त हे, तहूँ कमाना, कमाना धमाना हे नहीं हे कोढ़िया, अब कैर मरे बर नंबर, आय, तहूँ मेहनत कर, तहूँ बढ़, पर धन पाथर जान, अउ पर त्रिय मातु समान, पर के बेटी बहिनी के ऊपर नजर दृष्टि डालत हस, त बहिनी मान, दाई मान, अच्छा नजर से देख। पर धन पाथर जानिए, पर त्रिय मातु समान। अउ अतकी बुता ल कर देबे, तोला रामायण पढ़े के जरूरत नहीं, ते तर जाबे। इतने में हरि ना मिले तो तुलसी जूठ जबान। लखन सिया रामचंद्र की जय हो। त रावण इही ला नी करिस, अउ गलती करिस। पर के धन में नियत गड़ाइस रावण। काकर के धन? पार्वती हा महल बनवाइस, पार्वती हा महल, भोलेनाथ ला बड़ मनाइस। भोला, भोला, का होगे तोला का? मोर बर एक ठन घर बना दे भोला, मैं पाँव परत हँव। शंकर जी कथे, अरे पगली, घर दुआर के चक्कर में मत पर, हमन डोंगरी में हन, हर हिंसा, हर साल खपरा लहुटाए लागथे। अहीं ढारा कोरई कांड़ में परेशान हो जाहूँ। त नारी हन, अब बड़ जिद्दी रथे, कई झन माईलोगन मन, तुँहर गाँव के मन ला नी कहत भाई, निमान से मुँह ल फुलो दिही, अउ गद गद रो देथे। बड़े जन हथियार हे तुँहर मन का, एक कनक मुँह ल फुलो अउ टप टप रो देबे नी, तहन कइसे करी? ले ना लुहूँ त कहत हँव, ले चुप अइसे करी। मानना पड़थे, हाँ? पार्वती मुँह ल फुलो दिस, रोइस, जिद, नारी हठ। शंकर भगवान मना मना थक गे, नी मानिस, मोला घर होना मतलब, ओकर मांग पूरा नी होही नारी के ना, घर अस्त व्यस्त हो जाथे। घर के मालकिन रिसा गे, तहन साग नी मिठाय। वो तो फोरन के लइक तेल नी होय रही, गोंदली ल फेंक दिही, गुस्सा के मारे। अउ चटवा अउ कराही ला अस बजाही, कब्बू कहीं कबे, कब्बू कहीं। परोसी जान डारही, एकर घर खुटुर खाटर चलत हे। पार्वती माता बड़ा नाराजगी होगे, रिसागे। भगवान शंकर कथे, "अरे ले, ले, चल, ठीक, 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 रो मत।" विश्वकर्मा ल बलाइस, महल बनवा दिस, सोन के महल बनवाइस। का के महल? सोन के। नींव से लेकर लेंटर तक कोई दूसरा मटेरियल उपयोग नहीं होय। दीवाल तक सोनेच के, गुंबज तक सोनेच के, छज्जा तक, चौखट तक, कपाट तक, सिटकिनी तक, अउ संकरी तक, अउ तारा तक सोने, कुची तक। मतलब दूसरा चीज उहां उपयोग नहीं होय। बोलो शंकर। लक, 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 लक। शंकर जी कथे, "ए पार्वती, जा देख, बन गे तोर महल, जा, जा, जा।" पार्वती जाके भीतरी में खुसर के देखिस, पार्वती के मुंह अउ बिगड़ गे। भोला, काय घर बनाए हस ते मन नइ आइस मोला? सोना घर बनाए हस ते मन नइ आइस रे बाई? ओला घर कथस, टिक ले एक ठन बाड़ा सहिन बना दे हस। कते कर रांधबो कुटबो, कते कर सुतबो परबो, कते कर बैठक रही, कते कर टीवी रही, कते कर सगा सोदर। अलग-अलग बने नहीं तुंहर घर? रंधनी कुरिया अलग हे नहीं, बैठक अलग हे नहीं, सुते परे बर अलग हे नहीं, सगा सोदर बर अलग हे नहीं, वो एके ठन बना दे हे बाड़ा। शंकर भगवान कथे, "विश्वकर्मा, मैं ओकरे सेती एला मना करत रहेंव, एकर अब आस बढ़त।" ओकरे सेती कबीरदास कहे, "मन मरे ममता मरे, मर मर जाए शरीर, आशा तृष्णा ना मरे, कह गए दास कबीर।" तोर एक मांग पूरा होही, फट ले दूसरा मांग जनम ले लेथे, ओला ते पूरा करे, फेर तीसरा मांग, मतलब मरत ले तोर आशा नहीं। तोला आसे रहे कोई न कोई चीज। जब जान छूटथे तब आस छूटथे। माता पार्वती गिनती गिने लगे, बैठक कुरिया कते कर, रंधनी कुरिया कते कर, सगा सोदर बर। शंकर भगवान कथे, "विश्वकर्मा जी, अतका एकन महल बनाए, अतका कन, दिन बुड़ जाए, फेर महल झन सिराए खुसरई में। बिहनिया चालू करे खुसरे के, दिन बुड़ जाए, फेर कुरिया झन सिराए, अतका कन बना।" अनगिनत सोन के महल कैलाश में निर्माण करवाइस शिव जी ब्रह्मा पुत्र विश्वकर्मा द्वारा। अब पूजा करे बर कोन ला बलाई? घर उद्घाटन में बताएंव ना, ओ समय रावण जैसे ज्ञानी पंडित अउ कोई नहीं रहिस। अरे लंका से रावण, लंका से रावण उद्घाटन में आथे पूजा करवाए बर। कैलाशपुरी भैया, कैलाशपुरी सिया राम। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। ओ जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। हरि के भजन बिना, प्रभु भजन बिना। हरि के भजन बिना, ए काया का काम, ए काया का काम। जतन करो, जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। बोलो दुर्गा मैया की। भगवान के लीला देख, रावण पंडित आइस, उही कर ले रावण बिगड़े हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। मैं एला गोठियात काबर हों? रावण डिगे कहाँ? रावण वेद के ज्ञाता पंडित बिगड़िस कते? शंकर भगवान घर उद्घाटन में आइस। शंकर भगवान पार्वती ल कथे, "चलो तैयार हो जाओ, कथा में बैठना हे, चलो।" तुंहर घर कथा होथे त नावा नावा पहिनथो नहीं, तैयार नहीं होथो। पार्वती भोले बाबा ल हुदरे, "चल ना तैयार होबे, चल।" शंकर भगवान कथे, "मैं काला तैयार हों, न मोला बंगाली पहिने बर, न पैजामा, मैं त दिन भर तैयार हों।" तभो ले चल ना, बने तैयार होबे, कथा सगा सोदर। हाँ? शंकर भगवान ल तक लेगे भीतरी डहर। शंकर भगवान कथे, "पार्वती, ते तैयार हो, दर्पण के आघू म खड़े हो जा। 16 सिंगार कस, तोर क्रीम पाउडर ल लगा, त तहूँ तैयार।" अरे मोर कहा के गोबरहिया के राख ला लानिस, अउ शंकर जी पूरा अंग भर भर। उही हरे ओकर क्रीम पाउडर, राख, भभूत। अउ कहाँ के? छेना राख नोहे, चूल्हा राख नोहे। कहाँ के राख? चिता का भस्म लगाते हैं। चिता, आदमी मरथे तेकर चिता जलथे, तेकर राख शंकर जी चुपरथे। रमाए विभूति ता चिता का, काबर? दुनिया ला संदेश देथे जगत गुरु, तहूँ होबे राख, महूँ होहूँ राख, आखिरी में पूरा दुनिया होही राख। ज्यादा घमंड मत कर, तेकर सेती में चुप रहत हँव। बड़ा सुंदर संकेत भोलेनाथ। हे राख, दुनिया बर संकेत हे। ओकर चंदन चोवा नी होय, ओकर अंग भभूति दुनिया ला संकेत दे बर भगवान कोई भी काम करथे त ओकर हर काम में दुनिया ला संकेत हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। एके जगह ठिकाना हे सारी दुनिया के। मरे के बाद आदमी कहाँ जाथे? शमशान जाथे नी? तुहरो गांव के ऊंचे जाथे, हमरो गांव के ऊंचो जाथे, एकरो गांव के। एके ठन ठिकाना हे पूरा तीन लोक 14 भुवन। मरे के बाद कहाँ जाही? मसान गड्ढा। ओकरे सेती आजकल के मन बढ़िया गाना बना दे, हैं? तहूँ ला जाना हे। उसने कथे का वो? हाँ? तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। जाना, जाना हे ना, जम के दुआरी मा, सबला जाना हे। बोलो राजा रामचंद्र की। तो एके ठिकाना शंकर जी राख चुपरिस, तैयार हो गे अउ शंकर जी पार्वती कथा म बइठ गे। तब पूजा कराए के विधि का हे? पंडित पूजा कराथे त पहला विधि का हे? बोलो दुर्गा मैया की जय हो। कोई भी देवी देवता के पूजा के पहला विधि, घर में कथा करवाबे त पहला विधि, पंडित कहाँ से चालू करथे पूजा? पवित्रीकरण। पहले पवित्र करही, कोन ला? जजमान ला अउ जजमानिन ला। दुबी में लोटा पानी। हरि ओम। अपवित्रोः पवित्रो सर्वेषां गतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं स्वाभ्यन्तरशुचिः। पवित्र हो जाओ। ते नहा के बइठे रहबे तभो ले महाराज तोला दू बूंद पवित्र विप्र के। ओकर बाद दूसरा विधि स्थान के पवित्रीकरण। चारों दिशा जल के छिड़काव करे बिना पूजा चालू नहीं होय। बोलो शंकर। हाँ? त रावण हा शिव पार्वती ल पवित्र करिस, तेकर बाद चारों दिशा जल छिड़काव महल में। ओम अपवित्रोः पवित्रो सर्वेषां गतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षम्। ओतकी बेर रावण के नजर पड़ गे कामे? सोना के। अरे दादा रे, पूरा बिल्डिंग हे सोना के। रावण के नजर में गड़ गे सोना। बोलो शंकर भगवान की जय हो। अब उही कर ले रावण सोना के प्रति खिंचाव हो गे ओला, महल ला देख के मन में लालच जाग गे। ओकर बाद ओकर कथा पढ़ई चलत जरूर हे, लेकिन बेरा पाए तहन बट ले फेर देखे त कतका बेर बेरा मिले। पहला अध्याय समाप्त, ले हूम देव। सब फूके बेर फेर देखे, नजर गड़ गे। प्रथम गलती रावण से। दक्षिणा में का मांगी? पूरा सोन के महल ला बाम्हन दक्षिणा में दे। शंकर भगवान कथे ले। हे कोई उसने दानी? नवा बिल्डिंग बनाबे, उद्घाटन के दिन महाराज आही, एला मोर नाव कर दे। आगे हस बढ़िया। तोर 500 51 ला धरव जाकर। बोलो दुर्गा मैया की जय हो। गुरु से विश्वासघात, गुरु भरोसा करके बोलिस, हाँ, शंकर जी ला गुरु माने रावण, हाँ। शिव के पूजा होय लंका में। बोलो शंकर भगवान की जय हो। अब गुरु बाबा कहि दिस, मांग बेटा जो चाहिए मांग, उंकर सबो घर ला मांग दिस। भुरसी दक्षिणा म तोर घर वाली ल दे कहि दिस। गड़बड़ा गे नी। कथा म आय रिहिस ते मन बखान दिन, ये महाराज नी होय। इसने कोई महाराज रही वो, काकरो घरवाली ल दक्षिणा मांगही, एकर आदत ठीक नहीं हे, रोगहा के की। बोलो बजरंग बली की जय हो। पहला गलती रावण, गुरु से विश्वासघात। दूसरा गलती का करिस? सती नारी के लाज डिगा दिस रावण। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ तीसरा गलती का करे? पर नारी का हरण करे, पर नारी का हरण करे। एकरे सेती पंडित ला राक्षस कहि दिन। बोलो शंकर भगवान की जय हो। रावण ला राक्षस के दर्जा मिल गे समाज में, डिमोशन हो गे। हाँ? पर नारी के हरण। काकर घरवाली चोरइस? बोलो शंकर भगवान की जय हो। सबले पहिली काकर नारी के हरण करिस रावण? दशरथ नारी, दशरथ नारी कौशल्या को हर लियो, दशरथ नारी कौशल्या को। सांवरा मेरा सांवरा, सांवरा मेरा सांवरा। सांवरा मेरा सांवरा, सांवरा मेरा सांवरा। कर ले गया दिल जिगर, कर ले गया दिल जिगर। सांवरा जादूगर, सांवरा जादूगर। सांवरा जादूगर, सांवरा जादूगर। बोलो भक्त और भगवान की। काकर सुवारी चोरइस? दशरथ के होने वाली पत्नी कौशल्या ला रावण हर के, हर के, हर के। हाँ, थोड़ा जोर से गोठियाहू दीदी हो। रावण हर के ले। देखे, ये तीसरा गलती हे रावण के। बोलो शंकर भगवान की जय हो। ओकर बाद तो अतका गलती करे हे, अतका गलती करे हे कि गिनत गिनत कई जनम खुहार हो जाही, लेकिन रावण के गलती नी गनाय। बोलो दुर्गा माता की जय हो। काबर हर लिस? ब्रह्मा जी कर पूछिस रावण, बबा, बबा, काय रे, मैं काकर हाथ में मरहूं? तब ब्रह्मा किहिस, ते तो वरदान मांगे हस, मनुष्य के हाथ मोर मरण हो, तिही वरदान मांगे हस, अब मैं वरदान दे हूं, मनखे के हाथ में मरबे। ओला तो महूं जानत बबा, कत्ते मनखे के हाथ में, एकदम क्लियर बता। नाती हे ब्रह्मा के, कोन हे? रावण। नाती हे, अगस्त अउ पुलस्त ब्रह्मा के बेटा हे, अउ पुलस्त के खानदान के कोन हे? रावण। त ओकर डोकरा के डोकरा बबा हे, सब बुढ़वा। कते मनखे के हाथ में मरहूं बबा? तब ब्रह्मा बता दिस, दशरथ और कौशल्या का मिलन होगा और उससे जो संतान आएगा वही तेरा काल, वही तेरा काल। पहिली त अपन आप काल ला जाने के कोशिश करिस, लेकिन जे ह अपन काल ला जान डारथे, ते सही रूप से जिए बर नी सके। व्याकुल। अच्छा, एक बात बताहू, हमन अपन काल ला जानत हन का? कोई नी जानत हन, बेखौफ जिंदगी जियत हन। अउ चल, एको झन ला ते बता दे, काली 12 बजे ते मरबे। वो आदमी आजे मरे के चालू हो जाय। खा लेन बबा दाई, काला खाहूं बेटा, काली 12 बजे मरहूं। काल को पहले से पता नहीं है, इसलिए हम लोग बेखौफ जीते। रावण ला पता नहीं रहिस, लेकिन रावण जानबूझ के जान गे। अउ जानिस तब का सोचिस? नहीं, मैं ऐसे काम करूंगा, ना रहे बांस, ना बजे। दशरथ अउ कौशल्या के शादी नी होही, त कहाँ ल गुड्डू? डेढ़ होशियारी मारत हे रावण। अब गुड्डू जी नहीं आही तहन में हा अमर, मोला कोई नहीं मार। अउ लंका में राज करत रहा। सोन के लंका करा। अभिमानी, अहंकारी, मोह सकल व्याधिन कर मूला, तेहि ते पुनि उपजै बहु सूला। अहंकार में भरे हे, कोनो ल नी माने। मद में चूर। खबर मिलिस रावण ल का, महाराज की जय हो। क्या बात है, दशरथ और कौशल्या का मिलन होने वाला है। रावण कथे, कैसे? का? ओकर चपरासी बताइस, छोकरी के ददा, छोकरी के, छोकरा के ददा, दुनों झन दोस्त बन गे। पहिली छत्तीसगढ़ अउ अयोध्या कट्टर रहिस। देखे, छत्तीसगढ़ अउ अयोध्या कट्टरता, कतका पन कट्टरता रहिस इहाँ के राजा अउ अयोध्या के राजा के। हमर नेवता म तें मत आबे, तोर नेवता म। अब ब्रह्मा का लिखे हे, छत्तीसगढ़ के राजकुमारी अउ अयोध्या के राजकुमार, दुनों झन के शादी होही, तभे राम आही। ओकर ददा मन के जवन कौशल्या सज्ञान होगे, बोलो दुर्गा मैया की। कौशल देश के बेटी कौशल्या सज्ञान होगे, जवान होगे, त ओकर ददा का करिस? स्वयंवर आयोजन करिस, बोलो दुर्गा मैया की जय हो। स्वयंवर। अउ सबला नेवता दिस, अयोध्या ल नेवता नी दिस, सब जगह ल नेवता दिस। कौशल्या स्वयंवर के, लेकिन अयोध्या ल नेवता नी गिस, कारड नी पहुंचिस। दशरथ के संगवारी मन, यार दोस्त मन मिलिन, दशरथ ल पता चलिस, छत्तीसगढ़ जाना है स्वयंवर में, हमर घर तो कारड नी आए हे भैया। त सब जगह ल पूछे, अयोध्या ल काबर नी? तब महाराज दशरथ राजा अज से पूछिस कि छत्तीसगढ़ अयोध्या के का माजरा हे, नेवता काबर नी आए? कहे, ओकर मोर नी जमे बेटा, बोलो दुर्गा मैया की जय हो। त कब तक? 4 दिन के जिंदगी हे, कतका दिन ले इसने रहो? अयोध्या के राजा अज कथे, बेटा, दू घांव कोशिश कर डारे हंव हाथ बढ़ाए बर दोस्ती के, लेकिन दोस्ती के हाथ बढ़ाए बर कोशिश करे हंव, राजा नकार दिस, ठुकरा दिस। महाराज दशरथ प्रयास करे। महाराज दशरथ पत्रिका लिखिस, हाँ, महाराज कौशल बर। एक पत्रिका लेके चपरासी आइस छत्तीसगढ़, अउ महाराज ले बताइस कि अयोध्या आपसे मित्रता करना चाहता। बीती बातों को भूल जाओ। दशरथ भेजे हे मित्रता के संदेश राजा कौशल बर। राजा कौशल दशरथ के मित्रता ल भी ठुकरा दिस। पत्रिका आइस तेला फाड़ के फेंक। चपरासी जाके बताइस महाराज दशरथ, क्या हुआ? मैं चिट्ठी भेजे रहेंव तेका, वो तो पढ़िस अउ चीर के। तब दशरथ नाराज हो गे अउ दशरथ सेना लेके छत्तीसगढ़ में चढ़ाई करिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। महापराक्रमी बलवान दशिंद्र विजेता अजि सेना लेकर दशरथ जी चंद्रपुरी में चढ़ बैठे। महाराज दशरथ के सेना चंद्रपुरी नगरी ल घेर लिस। चंद्रपुरी नगरी ह तुंहर गांव ले जादा धुरिया नइ हे। आज भले नाव बदल गे हे, शास्त्र में ओकर पहिली नाम रहिस चंद्रपुरी, आज चंदखुरी कथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। भानुमंत राजा के राज चंद्रपुरी नगर, जिहां दशरथ चढ़ाई करिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ इहां का बूता चलत रहय? स्वयंवर के तैयारी चलत रहय। खूंटा वाला खूंटा, तोरन वाला तोरन, लाइट वाला लाइट, अउ माइक वाला, अउ झालर वाला। बस्ती के मन वो स्वयंवर के तैयारी, पंडाल सजात। महाराज दशरथ घेर लिस चंद्रपुरी नगरी, ऐलान कर दिस, बजाओ रण की बाजा। ओ रण की भेरी जब बजइस, अवध के सेना, टीवी में देखे हो ना, बाजा वो। त छोकरी गांव के मन खूंटा गड़ियात रहे। हमर गांव के मन तो बूता करत हे, ये बाजा ल कोन बजाथे? चढ़ के देखिस गुप्तचर। कहां से आवाज? त दूरबीन रहय पहिली, इसी वाले। अयोध्या के झंडा लहरात हे। दौड़त अइस अउ राजा ल कथे, महाराज की जय हो। क्या बात है? अयोध्या के सेना चंद्रपुरी ल घेरत हे। स्वयंवर कैंसिल हो, कौशल्या के स्वयंवर कैंसिल हो गे अउ राजकुमार दशरथ के साथ चंद्रपुरी नगरी के भानुमंत राजा के घमासान युद्ध चल। युद्ध छत्तीसगढ़ अउ अयोध्या के घमासान। परिणाम का होइस? दशरथ जीत गे अउ छत्तीसगढ़ के राजा हार। चंद्रपुरी ला दशरथ जीत दिस, राजा हार। अउ हारिस तहन दशरथ किहिस, तोर धन के लालच नहीं, तोर राज के लालच नहीं। अइसे काच के चीज तोला भारी घमंड हो गे। हमन तीन घाव दोस्ती कइसे करेन ते अँटियाथस। बोलो राजा, दोस्ती करोगे या मरोगे? किहिस, बोलो शंकर भगवान की जय हो। या तो हमारी मित्रता स्वीकार करो, अन्यथा नहीं बचो। दशरथ नाराज। हारे के बाद छत्तीसगढ़ के राजा मित्रता करिस। हारे के बाद ओकर अहंकार घटिस, तब दोस्ती चालू। कहाँ? अयोध्या अउ छत्तीसगढ़। युद्ध के बाद दोस्ती, राजा अज अउ कौशल्या के ददा भानुमंत। अउ जब दुश्मन हा दोस्त बनथे ना, त गोठ हो जाथे, गोठियाथे नहीं, एक दूसरा के देखे नहीं सहे दोकहा मन। अभी अभी दुनों झन के गांठ नहीं छूटत हे। आय, इकर दोस्ती अतका बढ़िस, अतका बढ़िस, मिसाल हो गे। इतिहास में अंकित हो गे राजा अज अउ राजा कौशल के दोस्ती के तार। कतका बढ़िस? तार ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे। ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे। छोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। बोलो दुर्गा मैया की। जय हो। गए हो, हो गे का वो? सब झन जय हो नहीं कहो, दू घाव ताली बजा के भजन करो, चुस्त हो जाओ, है ना? राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। आवाज सबके ज्यादा हे, लेकिन गाय के काबर? ये सब काबर? हमर जीवन के उद्धार होय कि रामायण सुने ला आए हन नहीं, त राम के नाम ला गाय बर कर कंजूस। उही सार गा, ये मौका रोज रोज नहीं मिले। आएंगे बिहारी चले आएंगे बिहारी। खुश होके भजन करना चाहिए, खुश होके राम के नाम ला, खुश होके आनंद के साथ। मजबूरी सही कतको झन के ताली अउ मुंह काल मजबूरी में बजा, मजबूरी मत बजा, न मजबूरी मत गा, खुश होके गा। अउ ते खुश होके गाबे त तोर भजन कइसे रही? तन अउ मन से। भगवान के नाम लेना हे तब गा तन से मत, ओमे मन ला भी शामिल कर। अउ तन मन से जे भजन करही अउ ताली बजाही तो शरीर हरकत करही। चुप नहीं रहय शरीर, अब तन मन लगा के भजन। अइसे होही। खुश हो बाजबे त मजबूरी वाला। खुश हो बाजो, तन मन दुनों करो समर्पण। राधे राधे, राधे राधे, बिहारी। आए रे बिहारी चले आए रे बिहारी। एक ठन अउ बात। अइसे करे ले का हो? हैं? ये जतका बेर के आए हे, अइसे करे से का होही, तहूँ ल जान ले, तब ते करबे, अइसे झूलबे। तोर झूले से का होही? तोर भीतरी में कोन हे? भगवान। तोर अंदर कोन हे? कोन हे? भगवान। भगवान हे, हवे नहीं? ओ हवे त तो ते हवस का? जे दिन वो तोला छोड़ही, ते दिन दुनिया तोला छोड़ दिही। तोर संग में भगवान हे, हे? हवे नहीं वो? पक्का? एकदम विश्वास हे नहीं? मोर संग भगवान हे, तब तो मैं दुनिया में हूँ। जब वो राखे हे, तब हावों, अउ लेगही तब जाहूँ। ये पक्का बात। तब तो हनुमान जी सीना ल चीर के देखाइस का कि सबके अंदर कोन हे? भगवान। वो जीव ही ईश्वर के रूप में। बोलो शंकर भगवान की जय हो। त हमला छाती ल चीर के नहीं देखाना हे। वो बइठे हे तेला जानत हस, तोला झांकी झूला करना हे, हे ना? भगवान में भीतरी में विराजे हे, यदि हो सकथे एको घांव कर झूला झूल जाही, त तोर जीवन धन्य हो जाही। त आएंगे बिहारी चले आएंगे बिहारी। राधे राधे, राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। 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 बोलो बांके बिहारी लाल की जय हो। दुर्गा माता की जय हो। बंजारी माता की जय हो। कृपा देख भगवान की, माया लीला देख। दोस्त बनिन तब दोस्ती ह रिश्तेदारी में बदलिस। अयोध्या के राजा कौशल ला ओकर बेटी ला मांग लिस। काकर बर? महाराज दशरथ। अउ दशरथ अउ कौशल्या के विवाह तय होइस। बोलो दुर्गा मैया की जय हो। एकर खबर कहाँ चल दिस? दशरथ कौशल्या के शादी होइस तेकर खबर लंका। रावण सुनिस, क्या? त गा, क्या? त दशरथ अउ कौशल्या के शादी मढ़इया। रावण कथे, नहीं, इकर बिहा होइस ते मोर काल आइस। नहीं होना चाहिए, इकर शादी नहीं होना। बतइया कथे, काला नहीं होना चाहिए कथस, फलदान होगे, मड़वा गड़त। रावण कथे, कोई बात, तेल ला चढ़ान दे, मैन ला नाचन दे, अउ बारात ला जान दे। त सरी बुता हो जाही त ते कइसे करबे? रावण कथे, ते सुनत तो रह, तेल ला चढ़ान दे, मड़वा ला नाचन दे, अउ बारात ला जान दे, तेकर बाद में कर। तब ते का करबे? जे दिन दशरथ बरात जही, तिही दिन में जहूं छत्तीसगढ़। अब वो दूल्हा छोकरी ल नी पाय, छोकरी ला चोराना हे लंकापुरी। रावण के प्लानिंग। बोलो दुर्गा मैया की जय हो। न छत्तीसगढ़ ला पता हे, न अयोध्या ला पता हे। ऊंचो मड़वा गड़ाथे, ईंचो मड़वा गड़ाथे। हाँ, इहाँ दशरथ के तेल चढ़ाथे, अउ हमर चंद्रपुरी नगरी में कौशल्या के तेल चढ़ाथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। सगा सोदर के मारे ठिकना नहीं हे दाई हो, बाजा गाजा के मारे ठिकना नहीं हे। हाँ, अउ शादी के माहौल ले दाते छे नहीं, ए तो चालू होगे। बिहाव बाजा बाजथे नहीं, तहां मड़वा घर में जतका रही सब रंग जथे। वो बाजा हा सब ला मता देथे, हाँ? वो तो बाजा बाजत रही, मड़वा घर में नहीं, देखत रही अंते अउ रेंगत रही अंते, झपा जाय के। हरदी पिसइया मन ला देखे हस ते, न रे न रे न रे न। वो बाजा में लोढ़ा ल मिला दी। तब चालू हो गे दूनों जगह। एक तेल चढ़ी गे, एक तेल चढ़ी गे हो। माथे में कन कन बाबू माथे में। बोलो राजा रामचंद्र की। हाँ। छत्तीसगढ़ में तको चालू हो गे तेल, अयोध्या में त सियनहिन मन का करथे, तेल चालू होथे त, हई, अछरा देथे नहीं। बेटी बिहाव म शादी चालू होई ते रोवई चालू। बेटी बिहाव म रोवई चे, निमान से, ये दे। मोर धान ला देखा था। कइसे दे, अछरा दे रथे, सियनहिन मन। अउ दुल्हिन ला देख देख के। रोवई चे वो, निमान से बेटी भी। एको झन अब्बड़ नाक तीरथे रोवइया। बिकटेच नाक तीरइया तक रथे। काबर कई झन के आंसू कम बोहाथे, ओती जादा बोहाथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। ओ रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम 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 तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम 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 तेरे चरणों में प्रणाम। बोलो राजा रामचंद्र की। जयकारा भर तुंहर तगड़ा रहय, तहन भर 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 चलही गाड़ी कथा के। हाँ, अउ जयकारा हे ना, टिकाए रखथे। एको झन ते देख लेबे, अउ देखे तक होबे। जतका बेर ले आहे, हालत नइ हे, डोलत नइ हे, जय। त वो जादा देर ले नी टिके। एक दू घंटा होही तहन वो अल्लर हो जाही। वो हालत नइ हे, डोलत नइ हे, ओकर छोटे बड़े होथे, आँखी हे उसने। वो दिन मान तक सुत दिही। बोलो दुर्गा मैया की जय हो। तेकर सेती हमन कीर्तन वाला मन ना अब्बड़ जयकारा बोलथन। बोलो राजा रामचंद्र की जय हो। एमे दू फायदा। हाथ उठाए से, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तोर, समर्पण भाव। दूसरा फायदा, सुनत सुनत एको कनक झुमरू लागथे, अल्लर लागथे, जय, चार्जिंग हो जाथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। इहिचो तेल होइस, इहिचो तेल होइस, आनंद मनइन। आजो काल नाचथन नहीं। हाई बेटा के बिहाव होही त नहीं नाचबे दाई, नाचथो नहीं। तुंहर दा, हाई मड़वा वो, हमरो दा नाचथे झगरा होत। वो तो जे दिन मड़वा रही नहीं, ते दिन घर वाला ला, आस परोस, परोसी, सगा सोदर सब कोचकत रथे। मेन मड़वा हे, व्यवस्था हे। अब कहूँ व्यवस्था राख दिही नहीं, ते मड़वा म जग्गा नहीं धरे नचइया के मारे। व्यवस्था रही ती मड़वा म, अब व्यवस्था नहीं रही त वो नाचे ल जात रही, तेला ओती ला आथे, तेला हुटा दी। काला जाबे भैया, कुछ नहीं है, कुछ नहीं। त कुछ में नाचथे आज के आदमी, हाँ, खुशी में कम, नशा में। इहिचो उत्सव मनई था, लेकिन पहिली मंगल गान कहा। आज भले मैं नाचा कथन, पहिली धर्म अनुकूल चले, रात्रि जागरण तक शादी में धार्मिक कार्य आयोजन होय अउ रात्रि जागरण करे अउ बिहान दिन बरात जाय। अब ठाड़ ददरिया के जमाना हे, ददरिया गाय बिना रही मड़वा में, हैं? राम धरे धनुष, लखन धरे बाण, सीता माई के खोजन बर भैया निकले हनुमान हो। बोलो दुर्गा मैया की। एक झन रामायण वाला डोकरा रहा, रामायण पढ़इया डोकरा, जगह जगह रामायण पढ़े ल जाय, अउ ओकर एके झन बेटा, के झन बेटा? एक झन बेटा, छोकरी खोजिस अउ मड़वा गड़ाइस। त तेल के दिन नहाक गे, अब मड़वा के दिन सब महिला मंडल मन खुश होके भंडारा म खात, मड़वा नाचना हे दीदी। भंडारा म सुई डोकरा, रामायण वाला हा, दाई हो, मैं जगह जगह रामायण पढ़े ल जाथों, मोर घर ददरिया नइ होना, मोर घर ददरिया। खाना खा, चुपचाप मड़वा में बैठो, हमर रामायण पढ़बो तेला सुनो। माईलोगन मन के मुंह फूल गे, नचइया मन के वो। एके ठन बेटा हे दीदी, एको घंटा त नाचन देतिस या, तहाँ रात भर रामायण ल पढ़त रहितिन फुटहा पेटी ह। नचइया मन के मन नइ हे, काबर? सपना सजाए रथे मड़वा नाचे के वो, एक ठन बेटा हे। लेकिन का करे, डोकरा मन के दबाव, सब महिला मंडल ल मड़वा में बैठार दी अउ डोकरा मन रामायण चालू कर दी। आधा घंटा के बाद दूल्हा के दोस्त मन आइस, मड़वा नाचे के नेवता देवा हे। दूल्हा के यार दोस्त मन बाइक में आइन, 10-15 ठन, अउ बाइक ला खड़े करिन, अब मड़वा घर में जाके देखिन, त उहाँ का चलत हे मड़वा घर में? जेहि सुमिरत सिद्ध राम, गणनायक करिवर वरना। जेहि सुमिरत सिद्ध राम, गणनायक करिवर वरना। बोलो शंकर भगवान की जय हो। छोकरा मन कथे का तरीका हे भैया? भीतरी डहन ले दूल्हा डौका निकल गे। आओ भैया, आओ, आओ, आओ। ओकर संगवारी मन कथे, "काय आय हो? मड़वा नाचे के नेवता देथे त डोकरा मन ले रामायण। का मतलब यार? ओतका दूरिहा रामायण, कोई मतलब नहीं होय। चलो।" दूल्हा के सब संगवारी भागत, त दूल्हा के सब संगवारी भाग जही, त दूल्हा डौका ल बने लागही का? नाराज होगे दूल्हा। वो रामायण वाला डोकरा के बेटा नाराज होगे। आधा रात के घर ले निकल गे। अउ माइक वाला घर गिस। हेलो, माइक वाला कपाट लही रे। ठीक हे, दूल्हा डौका ओकर रात किन किंजरत हे। त दूल्हा डौका का कहा, "तुम्हर घर बड़े वाला बक्सा हे का?" "दू ठन हवे।" "धर अउ चल।" माइक वाला करा दू ठन बक्सा मंगवाइस, माइक वाला जोर के लानिस, "कते कर उतारों?" "मुहाटी कर।" "बक्सा के मुहूँ ल कति करों?" "डोकरा मन रामायण पढ़त तेती कर दे।" देख दुनिया के रंग झांझर कइसे होथे, तेला मैं बतात। बोलो दुर्गा मैया की जय हो। दूनों बक्सा ल मढ़ा, उदाहन कर दे मुहूँ ला। माइक वाला कथे, "मोला मार खवाबे का? डोकरा मन मोला बचाही।" "अरे मैं तो दूल्हा डौका हूँ, तोला कोन अंगरी देखाही, मैं देख लूँ। ते जतका लेबे ततका दूहूँ, पूरा टिकान के पैसा दे दूंगा का।" अइसे गाना बजा, अइसे गाना बजा, छोकरा मन चालू हो जाए, डोकरा मन बंद हो जाए। अइसे गाना बजा। माइक वाला डर्राय गा, दूल्हा कथे, "अरे मैं खड़े हों, ते बजा, मोर संगवारी भागत ते लहुट के आना चाहिए अउ मड़वा चालू होना चाहिए।" माइक वाला देख, मोला कोई कहीं मत कहे, "अरे मैं खड़े हों।" माइक वाला कथे, "फेर देख।" चिप लगाइस, चिप, अउ बटन ला चपक दिस। रंग झांझर चालू होगे आजकल के दुनिया। हाँ, आजकल के रंग झांझर चलत हे ना, जे चरदिनिया हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। लेकिन का करबे, जेकर बात चाही तेकर भीड़ लग जाथे। ऊंचो पटन चपक दी, फुलमती, फुलमती तोला कइसे लागत? छोकरा मन फटफटी ल खड़े कर दीन अउ मड़वा म खुसर के बिना कहे, तोला कइसे लागत? तोला। डोकरा मन कथे, "एमन ला कइसे लागत? एमन ला अचानक कइसे लागत हे?" त उंकर कइसे लागत चलत हे, त महिला मंडल बइठे रहय डोकरा मन के आघू में। त ओमे जतका मैन मड़वा वाली शौकीन मा, ओ छोकरा मन नाचत हे तेला, इति रामायण चलत तेला छोड़ के, ओमन ला वो झांक झांक के देखई हो। दूल्हा डउका देख डारिस। दूल्हा का किहिस माइक वाला ला, वो आघू म बइठे हे डोकरा मन के, तिकरो मन हे मड़वा नाचे, गाना बदल दे, उंकरो गाना चला दे। तुंहर पार्टी के गाना चल दे, तुंहर पार्टी के गाना काय? ले देन गुड्डू के पापा। वो जीवन भर नी छूटे, महतारी के मांग हे। अपन गोसइया से छूटथे का? नी छूटे। अब अच्छा बात, अपन के पति ला गोहनाना चाहिए। हाँ, उही ला देख के गाना बने, ले देन। चालू हो गे तुंहर गाना, ले कतको लेगा, ओ ले देना, उच्च बोल। देना राजा लाल लुगरा, रुमझुम बैरी। बस, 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 बस। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब गाना बाजी, जतका मड़वा नचइया मन खड़े हो गे, अब एती इकर चलत हे, ओती उकर चलत हे। रामायण वाला डोकरा कथे, "महाप्रसाद कइसे करबो?" ओकर महाप्रसाद कथे, "पढ़ तो डारेन भइया एक दो।" कथा विसर्जन होत हे, सुनो वीर हनुमान, पाँव परव चल सुतबो। बोलो दुर्गा मैया की। त ये रंग झाझर हे, ये चार दिन में उतर जथे रंग, लेकिन अभी जो होवत हे तुंहर गांव में, ये राम रंग हे। ये रंग जेकर ऊपर चढ़ गे, ते जीवन भर उतरने वाला नहीं हे। तो ऐसे रंग में रंग जे तोर जीवन ला संवारे, ऐसे रंग में मत रंग जे तोला बिगाड़ दे। बोलो दुर्गा मैया की जय हो। इहिचो नाचिन कुदिन, सियान मन कथे, "बस, बस, बंद करो, चलो बरात जाना है बहुत दूरी।" दूल्हा राजा ल नवहइन दशरथ ल, अउ स्नान ध्यान करा के सिंगार, धोती शेरवानी, मोजा जूता कमर कटार, हृदय आभूषण, बाजूबंद, गल में हार, कान में कुंडल, तिलक सारी ढेढ़ा, अउ फेंटा स्पेशल दशरथ के। ओकर बाद झांपी ल निकालिस मउर, झांपी से मउर, घम घम ले, ऐसे ओरमे वाला। पहिली के मउर कइसे रहय बताओं? सियान मन बइठे हे ते मन जाने। ए मोर दहन ला देखो दाई, पहिली के मउर कइसे रहय? पंखा चलत हे, मउर उड़ात हे। ये दइसे रहा, ये दइसे, एमे दर्पण लगे रहा, अउ चिकमिकुई, अउ ये आंसू ओरमे रहा। मउर बंधाय तहन दूल्हा दुल्हिन ल नी दिखे, टमड़ौल होगे जी के। ढेढ़ा ढेढ़िन मन धर के रेंगाय। अउ दूल्हा ल देखे बर रतिस, पहिली के दूल्हा कइसे देखे पता हे? नी ते जुन्ना मन ला पूछ ले। अइसे आधा आंसू ल टार के अइसे देखे, इतना गजब के लगे दूल्हा। आधा ह दिखे हो। दूल्हा ल देखे बर बरात जाय रहा, तिहां तरस जाय गांव वाला मन। वो तो मउर में तोपाय रहा। लेकिन अब आजकल तो पूरा डगडग लेवल। टोपी सिस्टम होगे नी। बोलो शंकर भगवान की जय हो। दूल्हा के रथ सज गे। अब अच्छा एक बात बताहू दाई, अब्बड़ धुरिहा बरात जाना हे तब भीड़ लगथे कि लकठा म बरात जाना हे तब भीड़ लगथे? तुंहर गांव ले मान लो बरात जाना हे धनेली, त अब्बड़ भीड़ लगही का? ओ तो धनेली रोज के देख डरे भैया कल गए। अब मान लो तुंहर गांव ले बरात जाना हे चंद्रहासिनी, त जेला केहे नी रबे ते बस में बइठी, बाद में ते वो बुकिंग करत रह। दूर जाना हे तो भीड़ ज्यादा लगथे। देश राज भूमि देखे बर सब आदमी शौक मरथे। इहिचो हांका परिस, सबके चपरासी रथे नहीं, सब समाज में वो शादी वादी मारथे तहन ओ चपरासी के रेंगई पुता। हाँ, तेल चढ़ाए ला चलो, भात खाए चलो, पतरसी ले चलो, विदा करे ओकर चलो चलो। इही चौक चपरासी चिल्लई, पारा पारा में जाकर, बरतिया मन चलो, जल्दी जल्दी चलो, अब्बड़ दूर जाना है। सबके जोड़ी जंवर हे। ए दुनिया में 84 लाख योनि, 84 लाख प्रकार के जीव, अउ सबके जोड़ी हे, हबे नी? अउ सबके बाल बच्चा, हाँ, सबके गृहस्थ। चांटी के तक जोड़ी हे, हाथी के तक, कुकुर के तक, बिलई के तक, चिरई के तक, सबके जोड़ी जंवर। अउ सबके बर बिहाव होत होही अपन अपन तरीका से, तब तो बाल बच्चा सब आनंद लेथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। बेंगवा तक बिहाव होथे, बेंगवा मन के बिहाव जग जाहिर हो जाथे, आदमी मन ओला खुशी मनाथे। हमर दहन गांव गांव में नहीं, बेंगवा बिहाव होथे, बस्ती के मन मिल के करथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। बरसात लगही त एसो सुन लेबे, रज रज पानी गिरा सनन सनन रा। अचानक रात बिकाल के उठबे सुनबे, ओकर छड़ीदार नरियात रथे, चल बरात, चल बरात, चल बरात, चल बरात। त डबरा के मेचका मन पूछथे, कोन कोन जाबो, कोन कोन जाबो, कोन कोन जाबो? त पथरा चिपा म नान नान मेचका रथे, तेला ते सुनबे गौर करके एसो बरसात। ते में, ते में, ते में, ते में। बिकट अकन हो गेन भैया। त फेर उकर परिहा मन पूछथे, कामे जाबो, कामे जाबो, कामे जाबो? त भिंदोल बेंगवा उकर अध्यक्ष हे। मैं तो बुकिंग करे हंव गा। काला? टेम्पो, टेम्पो। ओ टेम्पो लाने हे बिचारा। सगा मन कथे, अब्बड़ अकन हन टेम्पो में नी हमान, अब्बड़ अकन हन टेम्पो में नी हमान। तब बाहरा नार में रथे बड़े बेंगवा डाहनी वाला, ते चिल्लाथे, जे मन टेम्पो में नी हमहू, मोर गाड़ी में जहू। त तोर कर का गाड़ी हे बबा? त वो डाहनी वाला बाहरा नार के बड़े बेंगवा चिल्लाथे, सुनबे। मेटाडोर, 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 ओ मेटाडोर राखे हे। इहिचो बरतिया दूर दरार जाना हे, छत्तीसगढ़ आना हे। सज धज के तैयार हुए, अवध से बराती चलते। जय हो। मेरे सतगुरु दीन दयाल, काल से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल, काल से हंस बनाते हैं। ओ मेरे सतगुरु दीन दयाल, काल से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल, काल से हंस बनाते हैं। काल से हंस बनाते हैं, काल से हंस बनाते हैं। काल से हंस बनाते हैं, काल से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल, काल से हंस बनाते हैं। मेरे सतगुरु दीन दयाल, काल से हंस बनाते हैं। ओ मेरे सतगुरु दीन दयाल, काल से हंस बनाते हैं। ओ मेरे सतगुरु दीन दयाल, काल से हंस बनाते हैं। बोलो शंकर भगवान की जय हो। हर हर महादेव। बहुत बढ़िया। बराती निकल गे। अब दशरथ अयोध्या से जे दिन बरात धर के निकलिस, उही दिन लंका से रावण निकलिस। अब जरा सोच, अच्छा एक बात बताहूं, चोट्टा हा अंधियार में आथे धुन दिन मा आथे? चोट्टा हा वो अंधियार में आथे धुन दिन मा? अंधियार में आथे नहीं, ये दोकहा दिन मा आथे दस मुड़िया। अब कोन ला चोराए बा? दुल्हिन ला। त तुमन बताहू दीदी, दुल्हिन ला एके झन छोड़ दे रथो का? दुल्हिन एके झन कन्हो कर बइठे रथे? सखी रे, सहेली रे, सगा सोदर बीच दाई हे, काकी हे, फूफू हे, मौसी हे। दुल्हिन बीच में रथे नी, तेला चोराए बर आथे ओ 10 मुड़िया। दशरथ बरात धर के अउ रावण हरण करे बर आइस। कन्या है एक, ले जाने वाला दो, एक दूल्हा, एक चोर। अब का किया जाए? त दशरथ बराती ला लेके परघनी भांठा म उतरिस। बोलो शंकर भगवान की जय हो। अउ रावण, रावण कहाँ उतरिस? कुल देवी मंदिर। काबर रावण ला पता हे, ज्ञाता हे वेद के। राजघराना के नियम, राजकुमारी ला बिना माता रानी के पूजा कराए बिना साकोचार में नहीं बइठारे। त मंदिर पूजा कराए बर लानही, ततकी बेर चोराना हे लंकापुरी। रावण उही कुल देवी मंदिर कर उतर, राजा कंसा। अब वो तो तांत्रिक हे रावण, अइसे माया करिस, मंत्र पढ़िस, ओकर विमान तक लुका गे अउ रावण तक लुका गे। कोई ल कानो कान खबर नहीं। बरतिया उतरिस परघनी भांठा, फोरिस दनादन फटाका, अटम बम। अउ फटाका हा बस्ती वाला मन ला हल्ला करथे कि बरतिया आ गे तेकर संदेश फटाका। ओ दनादन। रसना वसना वाला मन अगोइन, पानी कांजी पियाइन ओ। अब पानी कांजी पियाइन तहन बाजा गाजा के धर के महाराज दशरथ ल परघाय बर आइन। बोलो भागवत भगवान की जय हो। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव। एक बार सबसे निवेदन, जयकारा बोलो राजा रामचंद्र की जय हो। अब भजन में ना ठेलहा मत बैठो, फट ताली ल बजाओ। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव, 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 तोर देहरी म जाके नमन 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 करथंव। कब ते आबे तोर रस्ता जोहत रहिथंव, कब ते आबे तोर रस्ता जोहत रहिथंव, कब ते आबे तोर रस्ता जोहत रहिथंव, कब ते आबे तोर रस्ता जोहत रहिथंव। पारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, पारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, पारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, पारा बस्ती म तोला खोजत रहिथंव। ले जावन दे। जय हो। तोरी अगोरा म जिनगी ला बितावत हंव। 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 तरस दिखा दे प्रभु तोर गुन लगावत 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 हंव। तोर बोली सुने बर तरसत रहिथंव। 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 पारा बस्ती म नमन करथंव तोर डेहरी म जाके, नमन करथंव तोर डेहरी म जाके, नमन करथंव तोर डेहरी म जाके, नमन करथंव। दशरथ लाला कौशल्या के दुलारा। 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 दीन दुखिया के प्रभु बनथस सहारा। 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 राम आजा तोर पाँव परत रहिथंव। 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 बारा बस्ती म तोला खोजत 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 रहिथंव। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव। तोर डेहरी म जाके नमन करथंव। तोर डेहरी म जाके नमन करथंव। कब तैं आबे तोर रस्ता जोहत रहिथंव। कब तैं आबे तोर रस्ता जोहत रहिथंव। बारा बस्ती म तोला खोजत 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 रहिथंव। तोर डेहरी म जाके नमन करथंव। तोर डेहरी म जाके नमन करथंव। बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव। बारा बस्ती म तोला खोजत रहिथंव। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। रामायण एक अइसे कथा हे, जेला यदि मन लगा के सुने से मन में अपने आप एक भावना जाग जाथे। हाँ, धर्म के प्रति। बोलो राजा रामचंद्र की। तहां बिखरत रथे ते अपने आप संवर जाथे। दू भाई रहय, दू भाई रहय, के भाई रहय? अउ दई ददा मर गे रहय। दुएच भाई रहय, दई ददा हा मर गे रहय। अउ निचट गरीब, ओकर दई ददा हा का छोड़ के मरे रहय? एक ठन कंबल अउ एक ठन भैंस। का छोड़ के मरे हे? एक ठन कंबल अउ एक ठन, अउ कोई संपत्ति नहीं। त बड़े भाई रहय चालू अउ छोटे रहय भोकवा। बड़े रहय चालू अउ छोटे भाई हा भोकवा। बड़े का किहिस छोटे, काय बड़े? बंटवारा होबो भैया, अपन अपन नसीब में कमाबो बढ़बो। छोटे भोकवा रहय दीदी, हव किहिस। बड़े ह गांव के सियान ला नी बलाइस बंटवारा करे गे। अपन छोटे भाई भोकवा ल बइठारिस अउ बांटा कर दिस। संपत्ति के नाम में का हे? एक ठन कंबल अउ एक ठन, अभी त बताएंव वो, भैंस। का हे? अब बंटवारा होइन दूनों भाई, त बड़े भाई बांटा करिस एक ठन कंबल ल पहिली। कंबल एक ठन हे, बंटवारा होत, त बड़े भाई कइसे बांटिस? छोटे, काय बड़े? कंबल ल बांटत हों, दिन भर कंबल तोर अउ रात किन मोर। चालू रहय। भोकवा ल बांटा देथे एक ठन कंबल के, दिन भर कंबल तोर अउ रात किन मोर। कइसे जी? त वो तो भोकवा रहय। हव, हव, हव। अब भैंस ल बांटत हों कि एक ठन भैंस के बंटवारा करिस ओकर बड़का भाई। भैंस के आघू दाहन तोर अउ पाछू दाहन। कइसे जी? भोकवा हव छौकी दी। बंटवारा हो गे। दूनों भाई में बिहान दिन ले बंटवारा लागू, बांटा लागू। हाँ, पोहई तहन छोटे ल दे दिस कंबल ल वो, "हे दे दिनमान कंबल तोर, धर।" त दिनमान कंबल ल कइसे करबे? धरे तो रबे। छोटे दिन भर कंबल ल धरे रहा। अउ जइसे रात होइस, छोटे कर कंबल ल मांग लिस दिन बूड़े वो। "छोटे, रात किन कंबल मोर दे, धर दे दा।" अब बड़े रात किन कंबल ओढ़ के सुतिस मजादार, अउ छोटे जाड़ में कांपे। त वो अतका भोकवा हे, रोय, "कइसे बांटों मैं, जाड़ लागथे रे का।" अतका बुद्धि कमी, "कइसे बांटों मैं, बिकट जाड़ लागथे।" त कंबल नइ ओढ़े त जाड़ नइ लागे। रात भर बिचारा जाड़ में कांपत, अब बड़े मजादार सुतिस, बिहनिया छोटे ल उठा दिस, "भैंस के आघू दहन तोरे ना, हाँ, जा घास लुवे ल जा।" बिचारा रात भर जाड़ में सुते नइ हे, बिहनिया ल घास लुवे ल चल दिस छोटे हा, अउ घास लू के लानिस, भैंस ला खवइस, पानी पसिया पियइस, बेरा चढ़िस तहन बड़े दूध दुहे बर आइस, अउ लद लद ले दुहिस, अउ चुरो के एके झन, एके झन, एके झन। अउ बेटी ते केहे रे, चला पी दिस, एके झन। अब छोटे रोय, "जब ले बांटा हो, न कंबल ओढ़े ल पांव, न दूध पिए ल पांव, मैं कोन ल बतांव?" रोय। एक दिन वो गांव में साधु आइस, साधु महात्मा सब दर्शन करे ल गिस, भोकवा तक गिस दाई। अउ डंडा सरा, हाँ, कइसना पांव परिस? पहिली उसने पांव परे संत महात्मा भगवान के दरबार में। ए दे, आय। सरा, अब तो उसने वाला पर कबे त मरन हो जाय। अइसे वाला नंदाथे ते, अइसे वाला तक कम होथे, अइसे वाला चलन जादा हे। अइसे वाला। कइसे करथस रे? अइसे करथों कथे। त कइसे करथस? पांव परथों कका। माड़ी ल खोधरथे दोकहा। अच्छा, तुमन ला पूछत हों दाई, काकरो मेड़ में जाके 2 घंटा खड़े हो देबे, अउ बिहान दिन रोजी मांगे ल जाबे, तोर मेड़ में खड़े रहेंव, मोला रोजी दे कहिके। ओ घर गोसानिन दिही, खेत वाली तोला रोजी दिही का मेड़ में खड़े रहबे ते? खेत में उतरबे अउ कमाबे तब रोजी दिही। त ते माड़ी ल कतको खोदर, खुशी रह कही ते तोला नी लगे, भुगतबे। बोलो शंकर भगवान की जय हो। जब तक दाई ददा के पाँव नी छूबे, आशीर्वाद नी लेबे, तब तक तोर कल्याण नहीं हे। काबर? सबले बड़े भगवान तो दाई ददा हे। सबले बड़े भगवान कोन हे? माता अउ पिता। मंदिर के मूर्ति छोटे, मंदिर के भगवान छोटे, तोर दाई ददा तोर बर बड़े। काबर छोटे वो? ओला ते लेके लाने हस अउ पधारे हस। मूर्ति ल ते लेके लाने पधारे हस, त पथरा ह भगवान बने हे बाद में। पथरा रिहिस ओ पहिली मूर्ति ह, तेला लेके लाने अउ पधारे, तेकर बाद में वो भगवान बने। अब तोला तोर माता पिता लाने, त तिही सोच के देख, ते लेके लाने हस ते मूर्ति बड़े, धुन तोला जनम दे हे ते बड़े। तोर जन्मदाता माता पिता बड़े, माता पिता की सेवा। आज गुरु के शरण में गिर के रोइस, गुरु बाबा कथे, "मत रो बेटा, मत रो।" का बात होगे? अपन दुख ला बताइस, हमर बड़का भाई बंटवारा करे में अब्बड़ दुख पा। दिन भर कंबल तोर कथे, रात किन मोर, भैंस के आगू दहन तोर कथे, पाछू दहन। न मैं कंबल ओढ़े ल पांव, न दूध पिए ल पांव, कइसे करों मैं? गुरु बाबा कथे, "मत रो, मैं बतात हों ते बुता ल करबे, तहन तुंहर घर में फूट हे, ते एकता आ जाही, समर जाही तुंहर घर, बांटा होय त फिर से एक हो जाही।" कइसे करहूं बाबा? काली दिनमान जइसे तोला कंबल ला दिही, कइसे करहूं? पानी में बोर देबे। जइसे तोला कंबल ला दिही, ओ कंबल ला पानी में बोर देबे, अउ दिन के बुड़त ले बुड़ेच रहन देबे। दिन बुड़े आथे का मांगे बर? हव, कंबल ला दे कही त वही दे ले जा कबे। अउ गारी दिही त, मैं बतात तइसने कबे कही सब कान में मंतर पढ़। भैंस वाला ल कइसे करहूं बाबा? जइसे दुहे ल भिड़ही, एक ठन टेनपा राखे रबे। अउ ओती दुहे ल धरही, भैंस के मुड़ी ला थर्रास ले देबे कि, तहन तुंहर घर संवर गे। ज्ञान मिल गे भोकवा ल गुरु के। बिहान दिन एला कंबल ला दिस, बिहनिया पानी में बोर दिस। दिन के बुड़त ले बड़का आइस दिन बुड़े। हाँ? छोटे, काय बड़े? कंबल ला दे ना भैया। तब तो भोकवा बताए लगे, वही रे, ले जा भैया, ले जा। टकराहा रहय, गिस गिस सब कंबल ला उठाइस, उठाइस त पानी चुहत हे। बड़े भड़क गे, ठीक है, बर पानी बोर दे रे। तब का किहिस छोटे, तिही त बांटा करे हस भैया, दिन मान कंबल मोरे, मैं अपन बांटा ला कइसनो करों, रात के तोरे, तो तोर बांटा ला कइसनो। अब कंबल में पानी चुहत तेला कोनो ओढ़ही का? लेके बांस में टांग दिस। आज बड़का तक रात भर जाड़ मरिस, तब पता चलिस जाड़ के दुख का होथे। बिहनिया ल भैंस ला कचरा खवा दिस, घास, हाँ, घास कचरा खवा के पानी पसिया पिया के छोटे रेडी राखे। अउ एक ठन टेनपा धरे, अउ जइसे दूध दुहे बर बड़े आइस, अउ दुहूं किहिस, भैंस के मुड़ी ला ठाक एक लटारा मारिस दुहैया ला। भैंस दुहैया वहा कर फेंकइस, गारी दे, एती दूध दुहत तोर आंखी नइ दिखे, कार मारथस, हमर बांटा ल कइसनो करन का, तोर बांटा ल ते कइसनो कर। जे घांव दुहे ल धरे ठर्रस ले दे, छे लटारा खाइस, के लटारा खाइस? छे। अब उठिस अउ का किहिस बड़े, छोटे, काय बड़े, बंटवारा कैंसल भैया, बंटवारा कैंसल। एक ठन कंबल हे, दुनों भाई ओढ़ के सुतबो अउ दूध दुही के चुरो के दुनों भाई बांट के पीबो। सुनता मजा हे, बांटा मजा नहीं हे। अब ये सुनता कब आही? सुनता कब आही तोर हमर घर में? जब हमर रामायण सुनबो, सत्संग करबो। हाँ, अउ सत्संग करे त तोर घर में सुनता आ जाही। अउ जे घर में सुनता हे, तिहां कोई चीज के कमी नी हो। जहां सुमति तहां संपत्ति ना, जहां सुमति तहां संपत्ति ना, ओ जहां सुमति तहां संपत्ति ना, जहां सुमति तहां संपत्ति ना, जहां सुमति तहां विपत्ति निधान। जहां सुमति तहां विपत्ति निधान। जहां सुमति तहां संपत्ति ना। ओ जहां सुमति तहां संपत्ति ना। बोलो सियापति रामचंद्र की। भगवान की लीला देखो, महाराज दशरथ ब्याह के लिए छत्तीसगढ़ पदार्पण करिन, लेकिन दुल्हिन ला रावण हर लेगे। बोलो दुर्गा मैया की। पूजा कराए बर लेगे, साकोचार के पहिली कौशल्या ला कुल देवी पूजन बर। रावण उही में कौशल्या ला मंत्र से मुग्ध कर दिस, मूर्छा खा गे, अचेत हो गे कौशल्या, विमान में बिठाइस अउ रावण हर के लेगे लंका की ओर। अउ लंका नहीं लेगिस, अपन महल में, समुद्र द्वीप में विमान उतारिस रावण। राघव नाम के एक मायावी मछली बक्सा में बंद करिस कौशल्या ला अउ मछरी ला सौंप दिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। एती देखो, देखो हो, कती दुल्हिन के गांव में दुल्हिन गायब। अब बरतिया मन डांस करत हे, परघा नी वो, अब्बड़ मेछराथे नी। बरतिया टेस कथे, सब गांव बरतिया टेसिया हो। अउ रुआब कसथे बराती के, हाँ, हम बराती हैं, हाँ। त इहिचो के मन नाचत हे, आए हम बारात, बारात लेके, आए हम बारात, बारात लेके, जाएंगे तुम्हें भी अपने साथ लेके, जाएंगे तुम्हें भी अपने साथ लेके। ओ आए हम बाराती, बारात लेके, आए हम बाराती बारात लेके, जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके, जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके। बोलो दुर्गा मैया की। जय हो। परघा के लेकिन बरतिया ल जेवनार डेरा दे दिन। कोनो गांव बरतिया होय, नाश्ता करत ले एक साथ रथे। हर गांव के बरतिया होय, तुहरो गांव के बरतिया मन ल पूछ ले। नाश्ता करत ले एक साथ रथे, अउ नाश्ता करिस तहन बरतिया के पूछे ल नियम रहा। लाल भाजी खवाय ल जाथो, है दुल्हा ल वो, त सबो बरतिया रथे। अई डेरा म वो पान खवाय ल जाथो त सब बरतिया रथे का? दुल्हा, ढेड़हा अउ दू चार झन खोखो खाखा। डोकरा ढाकरा। अउ जतका छोकरा पीला नाश्ता करिन ते एक झन ला नियम राहथे। वो डेरा म, हैं? पूरा बगर जथे। वो खुसरे बर थोड़ी न गे हे बरात, वो तो देखे बर गे, तेकर सेती पूरा बराती फैल जथे, जे गांव म बरात आय रथे। अब एके संग नी किंजरे बरतिया म, अलग-अलग ग्रुप। हैं? छे सात झन तरिया पार, हल्के फुल्के। बोलो दुर्गा मैया की। अब वो बरतिया म कई झन शौकीन रथे का के, डबी वाला। त वो पानी देखत देखत गांव के बहिर प्राइमरी स्कूल कर बोरिंग दिखे। पांच छे झन उसने टीम हे। अउ बोरिंग दिखिस तहां निकलिस। पानी दिखिस ते चालू उसने वाला मन। ओ गोठिया गोठिया पूरा छबड़ा गे हे। बाद में एक झन बोरिंग ल ओंटिस, बोरिंग बिगड़ गे। कमे दो भैया। परसा पान ला टोरो, मुहूं ल पोंछ, गांव म पानी मांग के धोबो। बोलो दुर्गा मैया की जय हो। पांच सात झन ला देखबे बरतिया छोकरा ल पान ठेला कर मंडरात रथे। हैं? सिगरेट है? सिगरेट। घर में बीड़ी नी पिए, बरात जही तिहां सिगरेट फूंक। हैं? अउ दे दी ठेला वाला त अइसे धरथे, अइसे। अइसे नी पिए। अइसे करथे, अइसे। अउ सुलगे नहीं अउ चपक डारी। सिगरेट सुलगे नहीं अउ चपक डारी। अउ बीड़ी पियइया रतिस त माचिस धरे रतिस। वो तो बबा पुरखा बीड़ी नी पिए, कहाँ के माचिस? सिगरेट ला चपके हे, वो ठेला वाला ला परेशान कर। खुल्ला माचिस हे, खुल्ला माचिस। वो ठेला वाला दे दिस, धर दादा बरतिया हे, हैं? राजा घर के, हैं? त ओला चार झन देखत हे, त अउ ठेस मारत हे, इतना जोर से मारत हे मसाला, मसाला चिरा के फेंकाथे आधा। तेकर बाद सुलगइस, अउ मोला देखत हे कि के कभू नी पिए ते ह, साय ले तीर दिस सिगरेट, साय ले तीर दिस। कुहरा निकाले ल नी आय, त तीरे ह ते कुहरा भीतरी दे, अपने कुहरा म वो अपने। त पिये ल जानथस त पी, एक्टिंग करे बर मत पी, बुका जाबे। बोलो शंकर भगवान की जय हो। चलो ताली बजा के एक भजन के आनंद लो। बोलो राजा रामचंद्र की जय हो। मस्ती में रंग मस्ताने हो गए, बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। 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 मस्ती में रंग मस्ताने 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 हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। का चलत हे? अच्छा लबारी मारथे आजकल। हाँ? मैं तेरे बिना नहीं रह सकती गुड्डू। एक्टिंग बन गे नहीं आजकल। मैं तेरे बिना नहीं रह सकती गुड्डू के पापा कहि दिस। वो गुड्डू के पापा तक तहन लबारी मार दिस, मैं भी तेरे बिना। ठाड़ लबारी, हाँ? इहाँ के रहइया तोला कतका मया करथे तेला जान ले। सत्संग में आके जान ले कि इहाँ के रहने वाला एक दूसरा ल कतका मया करथे। माटी दे के आथे अउ मांदी में बइठ के उद्दे उद्दे लेस के आथे अउ परोसना लेके, अतका मया करथे। एको दिन ला भूखा नहीं रह सके। अरे दूसरा ल का कबे, जिकर घर काठी परे हे तहू ह भात खाथे नहीं, अई खाथे नहीं वो। नावन ले ही तान देखबे तुंहर पार्टी में। हाँ, ये मैं कइसे जीहूँ राजा? मैं का करों जोड़ी? मैं का करों माली? मैं कइसे जीहूँ? तहन ओला नहवन में गे रथे ते मन समझाथे। दुनिया के दस्तूर हे बड़े दाई। आज तोर घर काली मोर घर, ये दुनिया के दस्तूर हे। जी बचाए बर एक कौंरा खाए लागही बड़े दाई। अउ वो दुखियारा ल तक मना के मांदी में बइठारथन नहीं, बइठारथन। अब का करही वो, रोते रही। फेर का करही, बइठी। पतरी वाला दिन तहन तीर डारी। अब भात वाला दुखियारा हे कि कोकरे दहन पहिली आथे, धुरिहा ल देख डारी भात ला। तीर में आइस त का कहाथे एक झन, लटलटहा ल मत देबे बेटा, फरफरहा। अब देख कइसे दुनिया हे। एकर पहिली का कहना हे, मैं कइसे जीहूं, त ते कइसे जीबे, फरफरहा भात खा। आने वाला आता है, जाने वाला जाता है, दुनिया का काम नहीं रुकता। थोड़े देर के लिए रो देते हैं, फिर भूल जाते हैं। बोलो दुर्गा मैया की जय हो। त इहाँ कर भैया मत का तेरे बिना, तेरे बिना कहे के लायक कोन हे? भगवान, जेकर दया के बिना ते जिंदा नहीं रह सकत। ओला का, तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए। हाथ ऊपर दीदी, ऊपर, ऊपर, ऊपर। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने, दीवाने। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। मस्ती में रंग मस्ताने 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 हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। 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 ओ बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। जय जय श्री राम। जय जय श्री राम। बहुत बढ़िया। कौशल्या के हरण होगे, महाराज दशरथ दूल्हा बने हे। दुल्हन के घर ला बड़ा चिंता। तोर घर में बारात बइठे हे, बेटी गायब हो जाही, कतका बड़े दुख के बात। जगह जगह के बड़े बड़े राजा, धीराजा, महाराजा छत्तीसगढ़ में नेवता हे। अब का किया जाए? का मुंह लेके जाऊं, का बताऊं? सब सियान सलाह करिन। अब एक ही ठो रास्ता निकलिस, बोलो शंकर भगवान की। का रास्ता? दूजा दुल्हन तैयार कर, मंडप पे उसे बिठा दो। दूजा दुल्हन तैयार कर। त दूसरा दुल्हन कोन बनही? तोर बेटी बर बरात आहे, दूसरा दुल्हिन बन के बइठ जाही का? बइठही का वो? नी बइठे। अस तस में शादी तय नी होय दाई, आजकल तो बड़ खर्चा हो। हाँ? पांच परत, छह परत देखइच बुता हे। हाँ? चार पांच घांव जाबे त ठोस परथे। हाँ? बिकट पेट्रोल सिराथे। छोकरी देखे। काबर? सही सियान ल लेगना आज के छोकरा पसंद नी करे। ए डोकरा थुरथुरहा हे भइया नी बइठे। छोकरा छोकरा मसक दिस। अरे डोकरा लेग, डोकरा ल अनुभव हे। ऊंच नीच परख के, हैं? सियान कथे ओकर से। जहां सियान हे, ऊंचे धियान हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। भगवान के लीला देख, अब बड़ा चिंता होगे, का किया जाए। तब दूसरा दुल्हन के सुझाव दिन, दूसरा छोकरी ल सम्हरा के मड़वा में निकाल दो, कानो कान खबर मत पता चले, कोई मत जाने कहिके। त छत्तीसगढ़ के राजा रोय, मैं काकर बेटी ल बइठारों। त शादी नेवता आय रिहिस, कोन? भानुमंत राजा के परम मित्र, कांसीपुरी के राजा। बोलो शंकर भगवान की जय हो। कांसी के राजा, कांसी काकर ए? देवों के देव महादेव। पूरा दुनिया ला ब्रह्मा बनाय हे। कांसी शिव के बसाए नगरी, कांसी ह ब्रह्मा के सृष्टि में नी आय। पूरा दुनिया परलय हो जथे, विश्वनाथ के मंदिर कभू नी डूबे। बोलो दुर्गा मैया की जय हो। शिव के त्रिशूल ऊपर आ जथे। ओ कांसी जिहां मरे ले सीधा मोक्ष के प्राप्ति होथे। कांसी म जे मर गे, समझ ले तर गे। कांसी म जे मर गे, समझ ले तर गे। वो जीवन भर चाहे पाप करे रहे, लेकिन कांसी में यदि मरण हो गे, तो वो मुक्ति धाम पाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। कतको झन मंडल म किराए लेके रथे, डोकरा ह मरे के लइक होथे, तहां लेगथे, कांसी म मरही, डोकरा तरही। अब कांसी म किराए लेके रथे, दू दिन बाद डोकरा ठुंग ठुंग ले बने हो जाथे। बने हो गे। घर के मन कथे, "तो बने हो गे भैया, चलो घर लेगबो बबा ला।" अब घर में लानिन, एके दिन रिहिस, बिहान दिन डोकरा पट ले मर। त नसीब वाला कांसी म मरही ते, मरे के लइक होबे अउ जाके रितियाए रहबे तभो नी मरस। तोर भाग में रही तब ते कांसी में मरबे। कांसी में प्राण त्यागना प्रभु की इच्छा। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। अब उही कांसी नगरी के राजा रिहिस सौमित्र, पूरा फैमिली सहित आय, शादी नाचे ल कहा छत्तीसगढ़। अउ ओकर बेटी के नाम, अजी नाम सुमित्रा, नाम सुमित्रा। मड़वा नाचे ला आय अपन फूल बबा घर। त मितान रोवत हे, कोन? छत्तीसगढ़ के राजा। त ओकर मितान खड़े होके देखिस, कोन? कांसी के राजा। त सच्चा मित्र कोन हे? जे दुख के समय काम आथे। तोर जेब भरे हे ना, बिकट संगवारी। चल ले भैया, चल। अब खल्लू हे ते। काला जावे भैया, एक ठन हंस के खवाए नहीं सके। बोलो दुर्गा मैया की जय हो। खल्लू आदमी के ज्यादा दोस्त नहीं रहा। अउ जेब भरे नहीं, तेकर आगू पीछू चापलूसी करइया अब्बड़। हाँ? हाँ? आज दुख के समय मित्र साथ ना दे, वो मित्र नहीं है। रोत हे छत्तीसगढ़ के राजा, मैं का करों? सौमित्र अइस अउ कथे, मित्र, मोर बेटी, तोर बेटी, मैं अपनी पुत्री सुमित्रा आपको गोद देता हूं। बोलो दुर्गा मैया की जय हो। सुमित्रा मैया ल गोदनामा दे दिस कांसीपुरी के राजा। अब सुमित्रा आज छत्तीसगढ़ के राजा भानुमन के पुत्री हो गे। बोलो शंकर भगवान की जय हो। राजा आदेश कर दिस, बेटी। जी पिताजी। बाप के नाक राख ले, दुल्हिन बन के मंडप में बइठ जा। बोलो शंकर भगवान की जय हो। जतका जानत रहिन तेमन बात ला दबा दिन अउ दूसरा दुल्हिन बना के चुनरी ला पहिली इसने ढकाय, हाँ, गांव देहात निमान से नवा बहू आय। त अब्बड़ धुरिया ले से गिरे रहा। भद-भद ले वाला लुगरा हो, झपा जाय के ले चौखट वौखट। अब चुनरी पूरा सिर में नी ढकाय। शादी होथे तभो पूरा सिर में नी ढकाय। ते काबर ओकर नड्डा ल नंगा ले रे? ये नड्डा ल नी नंगा हे काथे वो, मैं दूसरा कहाथंव। हाँ, दे दे बेटी, नानचुन बहू ल दे दे, कुरकुरे का रे। हाँ, दे दे, दे दे, दे दे, पापड़ी हो, पापड़ी। बोलो दुर्गा मैया की। हाँ, इही मन तो भगवान हे, ये मन खुश रहय, तब सब जमही। अब ये मन बिफर जाही नहीं, त कइसनो गात, कइसनो बजाव, हमन सब ला। बोलो दुर्गा मैया की जय हो। दो बार भजन करो, ताली बजाओ। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। सब कोई कहा दाई, भगवान ला मोरे की, भगवान ला मोरे का, काला मोरे कथा। ये घर मेरो है, ये खेत मेरो है, मोटरसाइकिल मेरो है, रेडी साइकिल। वो चरदी नहीं आय, ते रथस ते घर में तोर ले पहिली दूसरा रहत रिहिस नहीं। जे घर में आज ते रथस, तोर ले पहिली दूसरा रहय, ते का कहय, ये घर मेरा है। वो रेंग दिस, ते खुसर गे। अब ते कहाथस ये घर मेरा है, अउ ते रेंगबे तहन दूसरा खुसरही, वहू कही ये घर मेरा है। न तेरा है, न मेरा है, ये चिड़िया रैन बसेरा है। त अपन बनाना है, भगवान ला बना, तोर जीवन समझ। गोविंद मेरो है, गोपाल मेरो, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल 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 मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल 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 मेरो है। बोलो राजा रामचंद्र की जय हो। भगवान के लीला देख, सुमित्रा ला दुल्हन बना के मंडप में निकाल दीन, बरतिया ल पता, दुल्हन पता, ये दे। गांठ जोरा गे, दशरथ के शादी काकर सन होगे। बोलो सुमित्रा माता की जय हो। सुमित्रा अउ दशरथ के महाराज ह साकोचार चालू। त कन्यादान करे बर छोकरी के ददा, लड़की के पिताजी आओ, त दू झन ददा खड़े हे, एक झन जनम देवइया अउ एक झन गोद लेवइया। त छत्तीसगढ़ के राजा अपन मितान ला अंखियाय, ते जनम दे हस, कन्यादान करे बर ते जा। ते जा कहिके अंखियाय, मुहूं म नी गोठियाय, आंखी म गोठियाय। जेकर मुहूं म गोठियात नी बने नी, तेकर इशारा से काम चलथे नी। आंखी गोठ, हैं? अब ये दे कार्यक्रम देखे ला आय हे, चार पांच झन संगवारी संगवारी, एकर जगह नी पूरिस, त तीन झन एकर बइठ गे, दू झन ओकर। अब एतिक मन जाबो कहत हे, त अपन संगवारी ल देखत रही। अउ देखी के देखा होही नी, तहन जो मुहूं म नी कहा, चल जाओ, चल जाओ कही। अब ये पार बइठे तेकर सुने के मन हे, त वो आंखीच में जवाब दिही, मैं नी जाऊं कही। अउ नी जाऊं कही, त आने पार के मन आंखीच में गारी दिही, आंखी। ओकरे सेती तोर सुन लोनो, लोनो नी होत। बड़ा गजब के बना हे भगवान। कैसा तन को बनाया बनाने वाला, कैसा तन को बनाया, ये गा बनाने वाला, ये जी बनाने वाला, कैसा तन को बनाया। ये गा बनाने वाला, ये जी बनाने वाला, कैसा तन को बनाया। क्षिति जल पावक। को बनाया रे, कैसा तन को बनाया रे। ये आंख, आंख ला देख के हम जान डारथन कि सामने वाला उदास। कइसे उदास हे दाई? चेहरा अउ आंख बता देथे बिना बोले। का होगे बहिनी, एकदम रोनहू मुंह। अउ इही आंखी में तोला कहूं थोड़ा से गुरेर दिही नहीं, ते ह काबर उसने देखथस, हमन तोर का बिगाड़ करे हन? वो गोठियाए नहीं हे, देखतेच हे ततकीच में, ते उसने मत देख मोला, तोला गुस्सा लाग गे। अब एके कनक में तिहीच ह देख के का कहि दे, भारी खुश हस, मुच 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 मुच, का बात हे? गोठियाए बिना चेहरा अउ ये आंख ला देख के हम परख लेथन, ये हरे आंख के बानी। बोलो शंकर भगवान की जय हो। इशारा करिस, त कांसी के राजा का इशारा दिस, तोर बेटी बर बरात आहे, मैं कइसे कन्यादान? आज से मोर बेटी, तोर बेटी। महाराज भानुमंत कन्यादान करिस, सुधा आशीर्वाद दीन, अग्नि ला साक्षी, सात फेरा होय लगे। बोलो शंकर भगवान की जय हो। धर्म अनुकूल, रीति अनुकूल विवाह। जब तक सात भांवर नी होय, शादी पूरा माने नी जाय। सात भांवर नी होय तब तक के शादी नहीं होय, अउ सात भांवर होगे याने शादी होगे। सात बचन अउ सात फेरा, इह साखी गवाही का के? शादी के। गाना तक बाजत रथे नहीं मड़वा घर में, बिहाव घर में गाना बाजत रथे। बोलो शंकर भगवान की जय हो। सुने हो नहीं? सातो जनम, सातो जनम में तेरे, अइसे कहा था गाना। त वो ह देखेच के गाना हे, आजकल के गाना। एक जनम हे, इहाँ सोल नी परे, कोन सात जनम ला निभाए ल सकही? कतको झन ला ते देखे हस, एके जनम में झगरा रे, लड़ई रे, भगई रे, उड़ई रे, अइटका बइटका, आखिरी में रोवत हे छोकरी ह, तलाक दूं मैं तलाक। अउ गाना का बाजे ओकर मड़वा में, सातो जनम, ओ, कहाँ सातो जनम? एक जनम ला बने निभा, हाँ? इहाँ सात फेरा होइस, शादी पूरा होगे। दशरथ के रानी होगे सुमित्रा। बोलो सुमित्रा मैया की जय हो। आसन में बइठारिन अउ सुंदर आशीर्वाद दे दिन। टीका टीकी, राजा रानी, प्रजाजन, परिवारजन, दाई तोरी टीके नोनी अचहर, पचहर, अचहर, पचहर, दाई तोरी टीके धेनु गाय। आवो, आवो नोनी ददा तोरा टीके धेनु गाय। बोलो शंकर भगवान की जय हो। शादी होगे दाई, काकर साथ? सुमित्रा साथ। अउ दशरथ ला पता, वो तो घूंघट, अब बरतिया खाइस, तहन बिदा बर टंगाइस। बरतिया मन खाइस ते घरतिया ल खान, वो तो मुहाटी कर सौंफ सुपारी वाला खड़े रथे, मांदी लूटी अउ जल्दी बिदा करो भाई, हंसी लागत हे कभी कभी। हाँ, अउ हमर बेरा पुर गे, सुंदर विदाई लेके अवधपुरी आई, है ना? तो चलो, अंतिम भजन हम सब मिलजुल के राम जी सरकार की वंदना करें। बोलो राजा रामचंद्र की जय हो। सबके ताली और बानी बोलना चाहिए। अब सब मिलके गाओ तो। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का, मेरे भारत का। तुमन थोड़ा जोर से कहो बेटा, कुरकुरे खवैया मन। मेरे भारत का बच्चा, जय जय श्री राम।